बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ऐ मेरे रब मेरा सीना कुशादा कर दे, मेरा काम आसान बना दे, मेरी ज़बान की गिरा खोल दे ताकि वो मेरी बात समझ सके। अल्हम्दुलिल्लाह इलाही। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। मैं हैदर मेहदी, ये है वॉइस ऑफ फ्री पाकिस्तान, आज़ाद पाकिस्तान की आवाज़ पाकिस्तान में और पाकिस्तान की बात सुनने वाले और देखने वालों के लिए। आपके कमेंट्स, क्रिटिसिज्म, दुआओं का बहुत शुक्रिया, खास तौर पे पेट्रन्स का जिन्हें बहुत मदद की। बहुत ज़बरदस्त प्रोग्राम आज है एंड आई हैव द ग्रेट प्लेजर ऑफ इनवाइटिंग माय गेस्ट्स। 3 हैं जनाब डॉक्टर ज़ियाद, अस्सलाम वालेकुम डॉक्टर ज़ियाद, मेहलका समदानी, अस्सलाम वालेकुम मेहलका, एंड जनाब सैयद अली साहब, अस्सलाम वालेकुम अली साहब, कैसे हैं? वेलकम ऑल, क्या हाल है आपसे? अल्लाह का शुक्र, बहुत शुक्रिया। मेहलका का आपको पता है कम्युनिटी अलायंस फॉर पीस एंड जस्टिस की डायरेक्टर हैं, बहुत जबरदस्त एडवोकेसी करती हैं पाकिस्तान अमेरिकन की। ज़ियाद डजंट नीड एन इंट्रोडक्शन, मेरे साथी हैं, दोस्त हैं, बड़े अच्छे बयान करते हैं, पीस यूनिवर्सिटी चलाते हैं, नॉट फॉर प्रॉफिट है, गरीबों की मदद करते हैं बहुत ज्यादा, और भी एडवोकेसी। सईद अली बहुत एक नौजवान एडवोकेसी करते हैं पाकिस्तानी अमेरिकन की डायस्पोरा के अंदर, पाकिस्तान के हक में, पाक अमेरी अलायंस के मुतालिक के ये रूह रवां हैं, और इनसे आज सबसे बात करनी है ज्यादातर अमेरिका के अंदर कि क्या हो रहा है। बट थोड़ा सा कॉन्टेक्स्ट मैं जल्दी से दे दूं कि इस वक्त पाकिस्तान के अंदर इस्लामाबाद हाई कोर्ट ने इमरान खान का जो केस नहीं लग रहा था वो 5 जून का लगा दिया, लेकिन मुझे लगता है कि वो ये जो है गर्मियों की छुट्टियों के आगे चला जाएगा और ये केस नहीं सुना जाएगा। अलीमा ने बहुत खतरनाक एक बात की, उन्होंने कहा कि जी हमें धमकियां दी जा रही हैं, हमारी जिंदगी की, कहा जा रहा है कि आपकी गाड़ी उल्टा दी जाएगी, आपको मार दिया जाएगा, आपके भाई को मार दिया जाएगा। और उन्होंने बड़े दो टोक अल्फाज में कहा कि हमें बताएं, शी वाज डायरेक्टली एड्रेसिंग आसिम मुनीर, कि हमें बताएं भाई आपको चाहिए क्या हमसे, ये लोगों के थ्रू आप बात करते हैं, व्हाट डू यू वांट फ्रॉम अस, और हमारे सामने बैठे हमें बताएं आपको हमारे भाई से क्या चाहिए, गिव एंड टेक कर रहे हैं, बताएं, हम सामने आके करें। और इमरान ने बहुत क्रिटिसाइज किया अपनी पार्टी को कल, तो आज बहुत ज्यादा MNAs MPs आए हुए थे। इस्लामाबाद हाई कोर्ट में सीनियोरिटी का केस चल रहा है, रिजर्व सीट्स का केस चल रहा है, लगता है कि ये सीटें जो हैं ये नून लीग को और पीपल्स पार्टी को चली जाएगी। और यहाँ आपके अमेरिका के अंदर बहुत ज्यादा एक गर्मा गर्मी अब एकदम शुरू हो गई है। ट्रांसनेशनल रिप्रेशन के ऊपर टेड लैंटोस कमीशन जो है उसने शायद ये बेड़ा उठाया है कि वो इस पर ट्रांसनेशनल रिप्रेशन पे करेगा, ये आपसे बात करनी है। पाकिस्तान डेमोक्रेसी एक्ट है, जिंदा है, मर गया है, वेंटिलेटर पे है, चल रहा है। जैक बर्गमन का खत कभी आता है कभी जाता है, और बाकी और जो एडवोकेसी ग्रुप्स हैं, फर्स्ट पाक ग्लोबल, पाक पैक एटसेट्रा, ये लोग क्या करें। तो ये पाकिस्तान था और ये अमेरिका है। तो आई विल स्टार्ट, अगर इजाजत हो तो मेहलका विद यू, व्हाट्स गोइंग ऑन? जी हैदर भाई, माशाल्लाह यहाँ पे हमारी जो एडवोकेसी है, चाहे वो कैबजे जो कि मेरी ऑर्गेनाइजेशन है, या पाक पैक, या फर्स्ट पाकिस्तान ग्लोबल, या जो और दीगर हमारे साथी हैं, सब के सब अपनी अपनी काविशों में लगे हुए हैं और एडवोकेसी वगैरह चल रही है। सबसे अच्छी जो इस वक्त जो खबर आई है वो ये कि वो ट्रांसनेशनल रिप्रेशन पे टॉम लैंटोस ह्यूमन राइट्स कमीशन, जो एक कंग्रेशनल बॉडी है मेड अप ऑफ बाय पार्टिजन कंग्रेशनल रिप्रेजेंटेटिव्स, वो एक हियरिंग करने वाली है जून के एंड में। और बहुत सी कम्युनिटीज़ जो हैं, सिर्फ पाकिस्तानी अमेरिकन नहीं, लेकिन बहुत सी डिफरेंट कम्युनिटीज़, चाहे वो नेपाली अमेरिकन हैं या चाइनीज़ अमेरिकन हैं, इंडियन अमेरिकन हैं, बंगाली अमेरिकन हैं, बहुत सी कम्युनिटीज़ ने आके इस कमीशन को और जो इनके जो दीगर मेंबरान हैं उनको कहा है कि वी नीड टू हैव ए हियरिंग ऑन ट्रांसनेशनल रिप्रेशन। पिछले कोई 2 साल से ये बात चल रही है कि इन लोगों ने हियरिंग करनी है, लेकिन आपको पता है पिछले साल फिर इलेक्शंस हो गए अमेरिका में एंड एवरीथिंग। तो इस वक्त जो इनके जो 2 को चेयर्स हैं, एक हैं जिम मगोवन जो कि मैसाचुसेट्स से डेमोक्रेट है, और एक जो रिपब्लिकन हैं क्रिस स्मिथ न्यू जर्सी के। तो दीज आर द को चेयर्स। तो दे हैव फाइनली कॉल्ड अ हियरिंग, इट्स गोइंग टू बी एट द एंड ऑफ जून, and Pakistan will be one of the countries represented is what we're hoping. सब बहुत सी different organizations ने कब से इस पे काम कर रहे हैं। मैंने जब 2 साल पहले मगावन से बात की थी तब से वो कह रहे थे कि हम ये hearing करना चाह रहे हैं। अभी 2 हफ्ते पहले हमारी ऑर्गेनाइजेशन ने एक congressional staff briefing की इसी सब्जेक्ट पे, लेकिन वो पूरी तरह पाकिस्तान पे फोकस थी, और उसमें मारिया खारी वाज आवर स्पीकर, जो कि लोगों को डिफेंड कर रही हैं जो कि ट्रांसनेशनल रिप्रेशन के जो विक्टिम्स हैं।
उस हियरिंग के बाद भी, ब्रीफिंग के बाद, जो हम प्राइवेट रखते हैं जस्ट बिकॉज उसमें बहुत सी ऐसी बातें होती हैं जिससे लोगों की आइडेंटिटीज रिवील होने से उनको खतरा होता है, तो खैर वो हमारी प्राइवेट ब्रीफिंग थी। तो उसके बाद भी काफ़ी ऑफिसेस वगैरह ने हमें कहा कि हम इस पे कुछ करना चाहते हैं, लेटर, लेजिस्लेशन, वी वांट टू डू समथिंग ऑन दिस। तो अब आखिरकार यहाँ पे इंशाल्लाह जो अभी एग्जैक्ट डेट हमें वो कर रहे हैं डिटरमिन, लेकिन ये कि अभी मेरी इस हफ्ते बात होनी है बल्कि जिम मकाबन के ऑफिस से अबाउट दैट। तो अब वो हियरिंग होगी, which I think is a wonderful way of again spotlighting the human rights abuses that are happening in Pakistan, and especially the role of the military, the ISI, और वो ये कि वो किस तरह यहाँ पे अमेरिकन्स की, यानी पाकिस्तानी अमेरिकन्स की फ्रीडम ऑफ स्पीच जो है, जो हमारा यहाँ पे कॉन्स्टिट्यूशनल राइट है, उसको कर्टेल करने की कोशिश करते हैं, जो कि बेचारे जो जिन लोगों की वहाँ पे फैमिलीज हैं उनको थ्रेटन वगैरह करके, और जो यहाँ पे हैं उनको ज़ाहिर है उनकी भी ज़ाहिर सेफ्टी को खतरा है एंड एवरीथिंग। सो आई थिंक दिस इज अ वेरी गुड इनिशिएटिव दैट्स हैपनिंग। Thank you. तो Melka, इससे, and I'm moving to also Ziad, question for both of you and for Ali. कि लग ये रहा था कि जैसे ये शायद एक्सक्लूसिवली पाकिस्तान के लिए की गई है, लेकिन आपकी बातों से पता चल रहा है कि ये अक्रॉस द बोर्ड ट्रांसनेशनल रिप्रेशन जो मुख्तलिफ ममालिक में है उससे हो गया। चूंकि बहुत मैं देख रहा था कि वो कि जी मेरा टोटम पोल आपके टोटम पोल से लंबा है, किसी एक ग्रुप ने पहले कह दिया जी हमने ये कराया है, और दूसरा ग्रुप पाकिस्तानी उसने कहा नहीं जी हमने ये कराया है, और फिर कुछ वी लॉगर्स ने भी कह दिया कि जी वो बरतानिया से फलाने साहब ने भी बड़ी इसमें मदद की है। तो ये मुझे समझ नहीं आया कि व्हाट वाज गोइंग ऑन हियर। इफ यू कैन शेड सम लाइट, आप या ज़ियाद या अली, आप तीनों। Unfortunately, I'll be very quick here. I think वो हमारा, I think Pakistani community का एक kind of, it's just an aspect of it कि जिसमें इस तरह की चीजें हो जाती हैं कि different organizations are competing for influence, and that's fine. I will say कि सब communities ने अपने अपने तौर पे, I'm sure they reached out to the Human Rights Commission. हम सब इस पे काम कर रहे हैं, चाहे वो CABJ है कि PAC है कि First Pakistan Global, तो everybody's been doing their bit. I will say कि nobody should be racing to claim credit for it. I think this is a collective effort जो कि हर कोई अपने अपने तौर पे कर रहा है। बहुत ठीक ठीक, गुड। ज़ियाद। औज़ुबिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाह। मलका, आपने कुछ ऑर्गेनाइजेशंस के नाम बार बार लिए, एक तो मेहरबानी करके आप भी कहीं चली ना जाएं वहां उनसे मिलने के लिए। अल्लाह ना करे मुझ पे ऐसा वक्त आए। मुझे लग रहा है आप वो हाइफनेट कर रही हैं इन ऑर्गेनाइजेशंस को, तो नहीं, मैं सबको इज्जत देने की कोशिश कर रही हूँ कि नहीं, दिस इज अ कलेक्टिव एफर्ट एंड वी शुडंट बी ऑस्ट्रेसाइज्ड। एग्रीगेट कर रही हैं वॉइस को। जी सर, मेरी जी सर, सईद अली आप बात करना चाहते हैं, प्लीज कीजिए बात। अब मैं फिर Ziad bhai, just touching on what you mentioned, first of all, अस्सलाम वालेकुम, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। या अल्लाह तेरी इबादत करते हैं, सिर्फ तुझी से मदद मांगते हैं। सो जो आपने बात की है ना, जिस तरफ ज़ियाद भाई जा रहे थे, ज़ियाद साहब जा रहे थे, देखें ये कलेक्टिव एफर्ट है। ह्यूमन राइट्स वायलेशंस पे, आपके ट्रांसनेशनल रिप्रेशन पे, जो भी यहाँ पे एक्टिविस्ट हैं उनकी फैमिलीज को जिस तरह थ्रेटन किया जाता है, ये बहुत अरसे से, पिछले 3 साल से गालिबन ये हम सब कर रहे हैं। लेकिन एक चीज़ मैं ज़रूर कहना चाहूँगा, अब आई डोंट नो इफ़ कि आप लोगों को सबको ये पसंद आए बात के नहीं, कि इसमें जो सबसे मेजर शेयर है और वो बाय फार जो है, जो सबसे फॉर्मिडेबल ऑर्गेनाइजेशन है जो पाकिस्तानियों की, PAC इसका एक उसमें मेजर शेयर है, क्योंकि ये जो हाउस फॉरेन अफेयर कमेटी के जो मेंबर्स हैं, इनको उन्होंने बहुत पहले से इंगेज किया हुआ और उन्होंने लाखों डॉलर इन पे लगाए हैं। तो मैं ये ज़रूर ऐड करना चाहूँगा, अलबत्ता उसमें जो है मैं एक और चीज़ ऐड करना चाहूँ कि ये जो है आपका, I'm not representing only Ameri-Pak Alliance here, I'm also representing Voice of Pakistani Americans जो जुनैद खान की है। हम लोगों ने बहुत ज़्यादा मिलके इस पे काम किया है सब ने। आपको पता है कि जिस तरह हैदर मेहदी साहब, हमारी हिस्ट्री क्या है, द ऑर्गेनाइजेशंस जिन्हें हमने प्रॉप अप किया है इन द पास्ट, उनके साथ भी हमारा शुरू से जो है इस पे सब ने मिलके बहुत किया। लेकिन जिन्होंने फाइनेंशियली इसमें बहुत ज़्यादा जिनका स्टेक है वो है PAC। They've spent hundreds and thousands of dollars in engaging these aids at Congress. Thank you. Ziad bhai, sorry. Sorry, Syed. You may continue.
Sayed, I think for full disclosure, is it true that you're also a PAC chapter, right? You represent a PAC chapter as well? Yes, I'm also part of the DC chapter of PAC. Yes. Sure, I think that's important to point that out. Yes, exactly. Ziad bhai, sorry, you may continue. नहीं, ये this was very important. चले, अब मैं ये नहीं कह सकता कि मैं पाक पैक के किसी बंदे से नहीं मिला, लेकिन I will still insist कि पाक पैक has worked in a very organized manner, very consistent manner, और उन्होंने पाकिस्तानी अमेरिकन्स के लिए एडवोकेसी का और लोकल मेन स्ट्रीम पॉलिटिक्स में एंटर होने का रास्ता खोला है. Having said that, मेरे लिए सर ये दो चीजें. नंबर वन, ये हजरत यूसुफ अलैहिस्सलाम की जैसे मिस्र के बाजार में नीलामी हो रही थी ना, तो एक बुढ़िया वहां दूध की हट्टी लेके पहुंच गई थी, तो सबने उसका मजाक उड़ाया. उन्होंने कहा तुम्हें पता है यूसुफ की वैल्यू का, तुम ये लेके यूसुफ खरीदने आई हो. उसने कहा मुझे पता है, मैं खरीद नहीं सकती, लेकिन मैं अपना नाम उस लिस्ट में लिखवाना चाहती हूँ जो यूसुफ के खरीदार. तो जो भी कोशिशें हो रही हैं, जो भी कोशिशें अमेरिका में, दूसरे मुल्कों में, देखिए वो कोशिशें उस मेन कोशिश का जो पाकिस्तान से होगी उसे सपोर्ट कर रही हैं. कोई भी कोशिश बाय इटसेल्फ कामयाब नहीं होगी, चाहे वो लेंटोस कमीशन है, चाहे वो पीडीए है, चाहे वो एचआर कोई भी आ जाए, लेटर आ जाए, उससे कुछ भी नहीं होगा. ये लेंटोस कमीशन जो है, ये तो डेमोक्रेट्स, और ये बाई पार्टिसन कमीशन है, अब डेमोक्रेट्स उसमें उछल रहे हैं क्योंकि उनकी हुकूमत नहीं. जब उनकी हुकूमत थी उस वक्त उन्हें याद नहीं आए थे ह्यूमन राइट्स या कोई भी चीज उस वक्त याद नहीं आई थी. तो देखिए ये सब लोग अपने मफाद के लिए काम करते हैं, सब लोग अमरीकियों के मफाद के लिए काम करेंगे, और हमें उस चीज को अप्रिशिएट करना चाहिए कि वो अपने लिए हम लोग क्या कर रहे हैं, पाकिस्तान में क्या कर रहे हैं. आपने अभी अलीमा खान की बात की थी. अलीमा खान बेचारी वहां पे ऑर्गेनाइज और मोबिलाइज करने की कोशिशों में मसरूफ है, और हर रोज कोई ना कोई नाग निकलता है इस पार्टी में से जो अपनी ही पार्टी को और अपनी कॉज को डस लेता है. जब तक उन नागों का सर नहीं कुचला जाएगा, लेंटोस कुछ नहीं कर सकता. कोई भी कमीशन, कोई भी बिल, कोई भी लेटर यूजलेस है. ये सिर्फ सपोर्टिंग एक्टिविटीज हैं उस मेन एक्टिविटी की जो वहां पे हमें करना है. तो हमें पाकिस्तानियों को ये चीज जान लेना चाहिए कि हमारी जंग कोई और नहीं लड़ेगा. इमरान खान ने ठेका नहीं लिया हुआ, अलीमा खान ने ठेका नहीं लिया हुआ. उन्होंने अपनी जिंदगियां दांव पे लगा के अगर हमारी लड़ाई को हमारे लिए, हमारी नस्लों के लिए लड़ने का फैसला किया है और हम सोए रहेंगे तो वी विल नेवर विन दिस वॉर. मैं सिर्फ कहना चाहता हूँ. सो दिस इज इंटरेस्टिंग कि एक जगह बहुत ज्यादा एडवोकेसी हो रही है अमेरिका में. मेलका की पर्सपेक्टिव ये है कि इससे बहुत फायदा होगा, एक नई जान आ जाएगी. तो और आपका व्यू ये है ज़ियाद के सारी जंग असल में पाकिस्तान में है, यहाँ जो एफर्ट है उससे कोई ख़ास फ़र्क नहीं पड़ेगा, ये अपने लिए काम करते हैं. और सैयद कह रहे हैं, अली कह रहे हैं कि जी पाक पैक ने बहुत लाखों डॉलर खर्चे हैं, तो उनका एक बहुत बड़ा नाम होना चाहिए इस जद्दोजहद में. सो फिर मैं काइंड ऑफ गोइंग बैक टू द सर्कल अगेन मेहलका. तो फिर ये जैक बर्गमन का खत, पाकिस्तान डेमोक्रेसी एक्ट जो विल्सन का, जिसमें आसिम का नाम है, जैक बर्गमन के खत में आसिम का नाम नहीं है. टेड लेंटोस कमीशन की ट्रांसनेशनल रिप्रेशन के अंदर ब्रीफिंग, ये जो सारी फिर काविशें हैं, इनका क्या कोई फर्क पड़ेगा मेलका? जी देखिए, सबसे पहले तो मैं जो अभी सैयद और ज़ियाद साहब ने बात की थी उस पर आई लाइक टू रिस्पॉन्ड रियल क्विक टू दैट. माशाल्लाह पाक पैक हैज बीन अराउंड फॉर अ वेरी लॉन्ग टाइम एंड आई थिंक वी शुड ऑलवेज एक्नॉलेज दैट कि दे वर वन ऑफ द फर्स्ट फ्यू ऑर्गेनाइजेशंस जो कि मेरे ख्याल में अपना से निकली थी and then they established themselves. And they've done amazing work, absolutely. But I also feel that they've been a very safe organization. There's nothing wrong with being safe, like safe in that case, not very overt in calling out the military establishment, right? So I think us tarah they weren't as perhaps jo is waqt jo meeting the moment wali baat hai कि in trying to actually call out the root of the problem, जो कि असल जो वो है मसला है, which is military authoritarianism, which are the generals in power right now. तो वो they haven't been able to do that, and they don't do that as a matter of policy, which is fine. हर organization का एक अपना approach है, एक अपना method है. I think over the past couple of years जो कि चीज एक change हुई है पाकिस्तानी American community में, वो ये कि अब और organizations आ गई हैं
चाहे वो जो भी ऑर्गेनाइजेशन, अब मैं अपनी उसके हवाले से ही बात कर सकती हूँ, who are very sort of adamant कि नहीं, जो इस वक्त सिविलियन लीडरशिप है वो तो हमें पता है कि इट्स एन इलेजिटिमेट रेजीम जो कि फ्रॉडुलेंट इलेक्शन से आई है, लेकिन इनके पीछे कौन है जो पिछले 7 डेकेड से ज्यादा, ऑलमोस्ट 8 डेकेड से पाकिस्तान को अंदर से खोखला बना रहा है उसके कॉन्स्टिट्यूशन को वायलेट करके। तो हमारा जो मौक़िफ़ है वो ये कि वी हैव टू कॉल देम आउट on that. So I think that is the difference now between organizations, very respected organizations like PAC, and an organization like Community Alliance for Peace and Justice, which is far more, I think, radical. You can call us radical in that way. So उस लिहाज से I think ये है। जहाँ तक ज़ैद भाई की बात है in terms of के इससे कुछ होगा नहीं, आई डोंट थिंक ज़ैद भाई ये कह रहे थे। आई थिंक व्हाट ही वाज सेइंग इज कि यहाँ से जो एफर्ट है वो तो हमें करनी चाहिए, लेकिन जो असल में जो चीज जो रेडिकली ट्रांसफॉर्म करेगी पाकिस्तानी सोसाइटी को, दैट हैज टू कम फ्रॉम विद इन। वो अलीमा साहिबा ने भी यही कहा है, आई एम श्योर इमरान खान वांट्स द सेम थिंग। अब हमारा क्या काम है एज पाकिस्तानी अमेरिकन्स? हमारा ये काम है एज पाकिस्तानी अमेरिकन्स कि हम अपने रिप्रेजेंटेटिव्स को कन्विंस करें, चाहे शुरू में वो माने या ना माने, हम उनको ये कन्विंस करें कि अभी तक आप सब ने पिछले कितने सालों से पाकिस्तान में मिलिट्री डिक्टेटर्स को सपोर्ट किया है, हम आप लोगों को वोट डालते हैं, हम आप लोगों को फंड रेजर्स आप लोगों के लिए करते हैं, हम आप लोगों के लिए कैनवस करते हैं। अब ये नहीं होगा कि आप लोग हमारा वोट भी मांगे और आप लोग जाके उन्हीं मिलिट्री डिक्टेटर्स को सपोर्ट करें जो कि पाकिस्तान में जिन्होंने एक आफत मचाई हुई है। So we are holding our representatives accountable, and that is our role. अब जो जहां तक पाकिस्तान डेमोक्रेसी एक्ट की बात है, राइट, ये पहली दफा पाकिस्तान की हिस्ट्री में और अमेरिका की हिस्ट्री में vis-a-vis पाकिस्तान यूएस रिलेशंस, ये एक तारीखी और बहुत एक अहम पीस ऑफ लेजिस्लेशन है, क्योंकि वो एक सिटिंग मिलिट्री चीफ का नाम ले रही है, राइट। आसिम मुनीर, चाहे आप उसको चीफ ऑफ द आर्मी स्टाफ कहें या आप उनको फील्ड मार्शल कहें, वो उन्होंने एक सिटिंग मिलिट्री चीफ का नाम लिया है, एंड दैट इज अ ह्यूज डिपार्चर फ्रॉम प्रीवियस अमेरिकन पॉलिसी। और ये नहीं है, और ये जो विल्सन और ये जिमी पनेटा की को स्पॉन्सरशिप से है। अब वही बात है, लोगों का ये है कि भाई इनका एक अपना एजेंडा है, हम इनको क्यों सपोर्ट करें। इनका जो भी एजेंडा है उस बिल में वो सब चीजें हैं जो कि हम एज कैप जे एटलीस्ट हमारी ऑर्गेनाइजेशन जो चाहती थी कि उसमें आसिम मुनीर का भी नाम है, उसमें इमरान खान के रिलीज का भी जिक्र है, उसमें टारगेटेड सैंक्शंस का भी जिक्र है, दैट वी वांट नॉट सैंक्शंस ऑन ऑल ऑफ पाकिस्तान, टारगेटेड सैंक्शंस की बात हो रही है। बहुत से लोग कहते हैं ये तो पास ही नहीं होगा तो हमें फायदा क्या इसको सपोर्ट करने का। दैट इज सच ए डिफीटिस्ट एटीट्यूड कि भाई ये तो होगा ही नहीं। आप ये कहें कि भाई अगर every time a co-sponsor gets on this bill, that co-sponsor is saying कि it is not, people like Asim Munir are not acceptable to us. This doesn't mean कि the bill will necessarily pass. अभी बहुत लंबी timeline है, बहुत uncertainties है। पाकिस्तान की जो strategic position है, it has positioned itself as a security partner for the US. Legislative competing priorities इस वक्त चल रही हैं कांग्रेस में. There are lots of obstacles. But the thing is कि हमारी ये कोशिश होनी चाहिए कि जब भी कोई भी को-स्पॉन्सर आएगा, हम उस बात को, उस एक नैरेटिव बन रहा है कांग्रेस में, आहिस्ता आहिस्ता. This is not going to change overnight. मैं आपको सिर्फ बता दूं, हर कोई APAC की बात करता है, right? We absolutely hate APAC. लेकिन they are the most effective lobbying in the US, right? American Israel Public Affairs Committee. Public Affairs Committee. AIPAC. AIPAC. It's not a PAC. It's not, वो जैसे PAC है ना, ये जैसे PACs होते हैं. It's not a PAC. It's not a 501c4. हम लोग भी 501c4 हैं. We're not a PAC. क्योंकि PAC की भी बहुत limitations होती हैं. तो उन्होंने 1960 से वो established and the first time they actually had a win in Congress was in the 1980s. और अब उन्होंने पूरा का पूरा कांग्रेस खरीदा हुआ है, right? So all I'm saying is कि अगर हम ये कह दें कि भाई this is never going to pass, तो what's even the point? So that is, this is a long
term strategy. This is a long term plan. So we can't just sit back and say कि ओ अच्छा फिर एक और मुझे पता है मैंने बहुत लंबी बात कर ली, अब आगे भी अब चलते हैं. एक और जो क्रिटिसिज्म आता है, ये मैं सिर्फ आपको बता दूं, ये ट्रैक एपैक जो है बड़ी जबरदस्त साइट है. इसमें सारा पता चलता है कौन कौन से कांग्रेसमैन कितना पैसा लेते हैं इस अमेरिकन इजरायली लॉबी. और इसी से आपको पता चल जाएगा कि 2/3 of the American Congress has been bought by AIPAC. 2/3, right? तभी इनकी ये पॉलिसी जो इस वक्त चल रही है. फिर लोगों का ये भी है कि ओ जो विल्सन तो बहुत AIPAC से पैसे लेता है वो. Absolutely, वो तो ये सब के सब लेते हैं. The point is कि हम लोग इस बिल को अपने मकसद के लिए सपोर्ट करें, right? अब जो उनका अल्टीरियर मोटिव है वो तो जो है वो है, हमें नहीं पता. हम तो खैर एनीवे. और जो बर्गमन लेटर के बारे में जो मेरा थोड़ा सा इख्तिलाफ था वो ये था कि देखें लास्ट अक्टूबर कांग्रेस में एक लेटर साइन हुआ था, 62 कांग्रेशनल डेमोक्रेट्स ने किया था. पहली दफा आसिम मुनीर का नाम भी था और इमरान खान का नाम भी था एंड ऑल ऑफ दोस थिंग्स. उसके बाद ये जो बर्गमन का जो लेटर आया है जिसमें अब 30 सिग्नेचर्स हैं, 20 by Democrats and 10 by Republicans, so it seemed like a step back. It was talking about Mohsin Naqvi not naming Asim Munir. और आप ये कह सकते हैं कि भाई Republicans को साइन ही ना करते. That's not the point. हमारा काम ये है कि हम उन Republicans को आप convince करें, आप कोशिश करें, आप मेहनत करें, right? तो for me again यहाँ पे I know कि वो लेटर जो था वो पाक की तरफ से आया था, तो मेरा जो इख्तिलाफ था वो ये था कि again maybe it's Pak policy कि you are not talking about the military establishment जो कि root of the problem है. Mohsin Naqvi is a civilian lackey of the military establishment. So this letter does not go far enough. It uses our political capital. It's fine. लेकिन फिर भी मैं कहूंगी that's fine. इन्होंने मेहनत की, 30 signatures आ गए माशाल्लाह. अब उसमें से जो 10 Republicans हैं, अब आप लोगों का काम बनता है कि आप लोग उनको पुश करें और PDA. हाँ, जो दूसरा इख्तिलाफ था वो ये कि इस लेटर में पाकिस्तान डेमोक्रेसी एक्ट का कोई जिक्र नहीं था जिसमें जाहिर है आसिम मुनीर एंड ऑल ऑफ दैट. तो दिस कुड हैव बीन अ वेरी गुड बिल्डिंग ब्लॉक, जो कि इसमें क्योंकि ये दो चीजें मिसिंग थी, आसिम मुनीर का नाम एंड पाकिस्तान डेमोक्रेसी एक्ट, तो तभी मुझे थोड़ा सा आई वाज अ लिटिल बिट कि दिस इज अ स्टेप बैक, इट्स नॉट अ स्टेप फॉरवर्ड. ये सवाल बिल्कुल बनता है, इसलिए कि बहुत बड़ी क्रिटिसिज्म ये है पाक पैक के ऊपर कि पाक पैक ने डिलिबरेटली, खास तौर पे उनके माजी के सदर हैं असद मलिक उनका नाम है, जिनकी जैक बर्गमन के साथ बहुत करीबी ताल्लुकात है, वो उनको अंकल जैक कहते हैं. और सुना ये गया है, बल्कि खुद मुझे बताया गया उनकी पार्टी की तरफ से कि जनाब ये पाक पैक की तरफ से कि उनकी शादी में भी आए हैं और जैक बर्गमन को लाखों डॉलर फंडिंग की है असद ने और उनके बाप ने. तो और असद ने आसिम मुनीर को बचाया है, उसका नाम निकलवा के, पाकिस्तान डेमोक्रेसी एक्ट को बैक बर्नर पे डलवा के, इस खत को आगे ला के कि भाई इस खत को प्रमोट करो, इससे एग्जीक्यूटिव ऑर्डर आ जाएगा ट्रंप से. ट्रंप ने तो अभी तक एम्बेसडर भी नहीं अपॉइंट किया पाकिस्तान में, वो एग्जीक्यूटिव ऑर्डर देगा, ये मतलब तो ये बहुत बड़ी ट्रक का बत्ता है, बत्ती भी नहीं है. सो अली तो एसेंशियली मालका ये कह रही हैं कि हमारे पास यहाँ ऑर्गेनाइजेशन का एक स्पेक्ट्रम है जो हु स्टैंड अप टू मिलिट्री रिजीम, और दूसरे एंड पे वो हैं जो उनकी गोद में जाके बैठ जाते हैं. ऑल ऑर्गेनाइजेशंस आर वर्किंग हियर इन सम फॉर्म और फैशन. जहां तक ये है कि किसका नाम है किसका नहीं है, किसे आप टारगेट कर रहे हैं किसे नहीं कर रहे हैं, देखिए मैं ये समझता हूँ कि सब सिमेंटिक्स है. उसकी वजह ये है कि 3 साल से लेटर्स आ रहे हैं, कॉन्फ्रेंसेस हो रही हैं, ब्रीफिंग्स हो रही हैं, हियरिंग्स हो रही हैं. डोनाल्ड लू की भी हियरिंग हो गई है बीच में, लेकिन अगेन उस वक्त तक कुछ नहीं होगा जब तक आप एक मैस मूवमेंट नहीं क्रिएट करते. देखिए जो मालका कह रही थी ना, मेरा ये नहीं कहने का मकसद कि ये इनसिग्निफिकेंट है जो कुछ यहाँ पे हो रहा है, लेकिन ऐसे है कि आप ये समझिए कि हम एक अगर बस बना रहे हैं तो चेसिस, इंजन, स्टीयरिंग व्हील और ब्रेक्स, गियरबॉक्स पाकिस्तान में, हम लोग खिड़कियां, छतें, वो सारी चीजें, उसके जो एक्सेसरीज हैं वो यहाँ पे हो रही हैं. यहाँ से हम सिर्फ प्रेशर डाल सकते हैं. देखिए अमेरिका में छोटे से छोटा कांग्रेसमैन होगा या बड़े से बड़ा होगा, उसे अपने कॉन्स्टिट्यूएंट्स के और अपने मुल्क के मफाद के लिए काम करना. सब लोग डोनाल्ड लू को गालियां देते हैं, मैं डोनाल्ड लू को अप्रिशिएट करता हूं कि उसने अपने मुल्क के मुहिब्बुल वतनी में उसने सारी चीजें की हैं.
اگر وہ حب الوطن آدمی ہے اپنے ملک کے مفاد میں کام کرے گا نا, ہمارے ملک کے تو نہیں کرے گا. ہمارے ملک کے مفاد میں کسے کام کرنا ہے؟ ہمیں کرنا ہے. ڈونلڈ لو کو یا برگمین کو یا جو ولسن کو انہیں نہیں کرنا. جو ولسن اسد ملک کا رشتہ دار ہے, جو یا برگمین ہے یا جو بھی ہے, ان چیزوں سے بہت سیکنڈری ہیں. اسد ملک سائڈ پہ ہو جائے گا. چیئرمین ماؤ نے کہا تھا, اس نے کہا تھا انقلاب میں گرتے ہوئے سر نہیں, اڑتے ہوئے پرچم دیکھے جاتے ہیں. ہمیں یہ دیکھنا ہے کہ کتنے لوگ ہیں جو ابھی بھی پرچم اڑا رہے ہیں, کتنے لوگ ہیں جو ابھی بھی ایفرٹ کر رہے ہیں. کیا ہم علیمہ خان کو سپورٹ کرنے کے لیے ریڈی ہیں یہاں پہ اور پاکستان میں؟ آر وی ایبل ٹو موبلائز دیم اور آر وی ناٹ ایبل ٹو موبلائز دیم؟ جہاں تک اے پیک کا ہے نا حیدر بھائی اور مالکا, دیکھیے اے پیک is a very, very well-funded and organized organization. پاک پیک کو میں کیوں سپورٹ کرتا ہوں؟ As I said, I have nothing to do with Pak Pak. I never met with their founders or presidents or anybody. They're organized. And they have a long-term vision. اگر آپ کو امریکہ میں کسی بھی انڈسٹریلائزڈ یا سویلائزڈ کنٹری میں کام کرنا ہے تو you must work in an organized manner on a longer term vision. 3 سال سے میں دیکھ رہا ہوں اچھل کود کر رہی ہیں کہ جی نہیں ابھی ہم عمران خان کو آزاد کرا لیں اس کے بعد دیکھیں گے. پہلی بات تو یہ کہ اس کے بعد کا کسی کو کچھ پتہ نہیں کہ بعد میں کیا ہوگا. مے بی اٹس اے سبجیکٹ فار اے ڈفرنٹ ڈسکشن. لیکن یہ کہ ابھی جو چیز کرنا چاہتی ہے نا جو آرگنائزیشن, وہ صرف اچھل کود کر رہی ہے, جس کا ویژن نہیں ہے, جسے یہ نہیں پتا کہ ہمیں کس ڈائریکشن میں جانا ہے اور پھر کیا ہوگا. عمران خان انشاءاللہ تعالیٰ باہر آ جائے گا, پھر کیا ہوگا, پھر ہمیں کس ڈائریکشن میں لے جانا ہے اس کمیونٹی کو, اس آرگنائزیشن کو, اور ہمارے ملک کو ہمیں کس طرح سپورٹ کرنا ہے. یہ سب چیزیں امپورٹنٹ ہو جاتی. اٹس اے ویری کمپلیکس لینڈسکیپ. And I agree with Ziad bhai. The thing is کہ I think کہ جو یہاں پہ جو efforts ہو رہی ہیں, and I don't think that these are اچھل کود نا Ziad bhai, these people یا جو یہاں کی جو organizations ہیں, they have a very long term vision. انشاءاللہ کل عمران خان, اگر عمران خان comes out tomorrow, that is not the end of our struggle. Because if Imran Khan comes out tomorrow, that doesn't mean کہ necessarily کہ جو civil military dysfunction ہے وہ ختم ہو جائے گا, یا یہ جو military establishment یا leadership نے جو اس وقت ظلم ڈھائے ہوئے ہیں اور کب سے ڈھائے ہوئے ہیں تو وہ ختم ہو جائے گا. ہماری struggle is a very long term one. To dismiss those initiatives as being uchal kood and that's it and that's basically what it is, so that's not what it is. In fact, you don't know what the long term vision of any of these organizations is. Aapko to nahi pata, you're not on our board, you're not on the board of these other organizations, so you don't know what the long term vision is and what we're striving for. So lekin I do agree with you کہ yes, ہم لوگ جو یہاں سے جو بیٹھ کے کام کر رہے ہیں ایز دا ڈایاسپورا, تو ہمارا کام ہے ایک تو یہ کہ بھائی we're shaping American politics آہستہ آہستہ, very slowly. 3 سال is literally nothing for a diaspora community to have an impact, right? لیکن the fact is کہ یہ کام ابھی آہستہ آہستہ چل رہا ہے and all of that. لیکن یہ کہ ہم لوگ یہاں پہ ایک the other impact that we're having is creating space in Pakistan کہ بھائی یہاں سے آپ پہ پریشر پڑھے, یہاں پہ ہم ٹرانس نیشنل ریپریشن کے بارے میں باتیں کریں. وی ہیو دوز ہیئرنگز, وی شیپ پبلک اوپینین. ہم سے ڈفرنٹ آرگنائزیشنز, MAPA is a massive organization جو کہ it has a national presence, it's a peace advocacy. وہ ہمارے پیچھے آئے ہوئے ہیں کہ آپ ہمیں بتائیں کہ MAPA سے کیا بنتا ہے مالکا؟ Massachusetts Peace Action. اور یہ ایک میساچوسیٹس چیپٹر ہے آف اے نیشنل آرگنائزیشن. وہ ہمارے کب سے پیچھے پڑے ہوئے ہیں کہ آپ لوگ ہمیں بتائیں, دیز آر موسٹلی نان پاکستانی وائٹ امیریکنز, رائٹ, and they're like, and they have a huge influence, and they're like کہ آپ لوگ ہمیں بتائیں how can we support your struggle for Pakistan right now. ہم military authoritarianism کے ساتھ کیا کر سکتے ہیں. People are taking a lot of, so this is a long game. ہم لوگوں کے لیکن اس وقت کام سے تھوڑی سی وہ space provide, ہماری یہ بھی کوشش ہے کہ تھوڑی سی space provide. Malika, the proof is in the pudding in what you're saying, and I honestly, I mean, there's this rare divergence with Ziad. Proof in the pudding کیا ہے کہ جو پریشر لایا گیا تھا پاکستانی ڈائسپورا نے, امریکنوں نے یہاں سے, اس نے عاصم منیر کو اور فوج کو بہت ڈرایا, بڑا دھمکایا, بڑے گھبرائے, اور انہوں نے گھوڑے دوڑائے یہاں پر, اور انہوں نے یہ جو ڈاکٹرز گئے عاصم ملک سے DGISI, یہ کبھی بھی نہ ہوتا
اگر ان کو خوف نہ ہوتا کہ یہاں جو ان کے خلاف کارروائیاں کی جا رہی ہیں، یہ کارروائیاں جو ہیں یہ اثر ہے، ان خوف تھا ان کو، ٹرمپ سے خوف ہے ان کو، پاکستانی جو امریکنز کا یہاں پریشر ہے، خوف ہے ان کو. اب وہ یہ تنویر احمد جو ہیوسٹن کا بزنس مین ہے، یہ بیچ میں کیوں کود پڑا؟ عاطف خان کو تنویر احمد کی دوستی کو کیوں استعمال کیا گیا، اور پی ٹی آئی کو کیوں انہوں نے اور وہ ملینز آف ڈالرز کیوں انہوں نے خرچ کیے ہیں لابیز پہ، یہاں پہ ڈائاسپورا کے کام کو وہ کاؤنٹ. تو اگر آپ عاصم منیر کا نام نہیں لیں گے اور صرف محسن نقوی کا نام لیں گے تو اس سے تو عاصم منیر کو تو کوئی فرق نہیں پڑے گا. بالکل تو ملٹری اسٹیبلش اینی وے. اب علی بھی آ گئے ہم تو. So I think there is a lot of merit and I think یہ لانگ ٹرم جرنی ہے اور I think یہ ہونی چاہیے. زیاد کی بات صحیح ہے، یہ اپنے مفاد پرست ہیں، اپنے مفاد کے لیے کام کرتے ہیں، ہم نے ان کا مفاد اپنے مفاد کے لیے استعمال کرنا ہے. مقصد یہ ہے کہ آج سے 5 سال بعد، 10 سال بعد، 15 سال بعد، 20 سال بعد پاکستان کی لابی اتنی طاقتور ہو کہ وہ جو باقی لابیز ہیں ان کو ٹکر دے سکے. I think this is a very long term journey. Short term it has had an impact. اچھا وہ آ گئے ہیں، علی آ گئے ہیں. علی جی اس سے پہلے کہ آپ علی سے بات کریں، میں I want to just quickly say that بجائے اس کے کہ پروگرام کے بعد مالکا میرا دانت وانت توڑ دیں کوئی، I just want to say that's why I said کہ کچھ آرگنائزیشن ہیں جو اچھل کود کر رہی ہیں، کچھ ہیں جو لانگ ٹرم ویژن پہ چل رہی ہیں. تو we must keep in mind کہ longer term vision will always prevail and win. یہ میں کہتا ہوں. It depends زیاد، it depends کہ وہ لانگ ٹرم ویژن جو ہے وہ 2 نمبر ہے یا 1 نمبر ہے. چاہے ان اور میری نظر میں پاک پیک کا لانگ ٹرم ویژن 2 نمبر ہے، 1 نمبر نہیں ہے. اس لیے اس کا جو اسد ملک ہے وہ بہت بڑا سوالیہ نشان ہے. ان میں کچھ اچھے لوگ ہیں ضرور، ڈاکٹر جلیل اچھے ہیں، ڈاکٹر طارق اچھا ہے. عظمیٰ رحمان کے متعلق میں ایک سوالیہ نشان ہے میرے لیے. ان کی جتنی حرکتیں ہیں وہ عاصم منیر کو گیٹ آؤٹ آف جیل کارڈ کی ہیں، دکھاتے ہیں کہ ہم بہت کر رہے ہیں، آرگنائز ضرور ہیں، ہر جگہ ان کے چیپٹرز ہیں. یہ نوجوان سید علی جیسے لوگ ان کے ممبر بن گئے ہیں. آپ کا بھی رجحان ان کی طرف ہے. میں بھی ان کے لیے تعریفیں کر رہا تھا جب انہوں نے یہ بات کی، لیکن جو میں دیکھتا ہوں نا، I have a huge question mark about their intent, ان کی نیت، ان کی I think people like ڈاکٹر جلیل اور ڈاکٹر طارق اور اس قسم کے لوگ ہیں، یہ استعمال کیے جا رہے ہیں بیکاز وہ ایک پبلک اور کیا کہنا چاہیے ریسپیکٹیبل فیس ہیں اس کے پاک پیک کے. حیدر بھائی, we shouldn't even focus on individuals. جیسے آپ نے اسد کا نام لیا یا عظمیٰ کا نام لیا, they are wonderful people. We should, I think کہ کسی بھی آرگنائزیشن کی پالیسی کے بارے میں بات کریں کہ ان کا پالیسی ایجنڈا کیا ہے. میں اسی لیے دیکھیں میں لگتا ہے پالیسی لوگ بناتے ہیں آؤٹ آف دا, یہ ہوا میں تو نہیں بنتی نا. تو یہ کیا وجہ ہے, کس نے ایڈوکیسی کروائی کہ عاصم منیر کے نام کو دباتے جائیں؟ کون ایڈوکیٹ کر رہا ہے کہ پی ڈی اے کو پیچھے چھوڑا جائے اور یہ جیک برگمن کا خط آگے لایا جائے؟ اور مطلب بہانہ کچھ اور ہے لیکن پیچھے ارادہ کچھ اور ہے. یہ لوگ کرتے ہیں, تو اس لیے لوگوں کو میری نظر میں نشاندہی کرنا ضروری ہے. باقی آپ کی مرضی ہے. علی آ گئے, علی سے بات کریں. جی سر. حیدر میری جی سر, جو آپ نے لاسٹ کامنٹ کیا ہے نا کہ لیٹر کو آگے کر دیا اور اس کو پیچھے چھوڑ دیا, جہاں تک میری انفارمیشن ہے, اینڈ ڈو ناٹ کوٹ می آن دس, دیکھیں اس میں یہ ہے کہ جو برگمن ہے نا اس نے میرا مطلب ہے کہ آپ اسے ڈائریکٹلی یہ مت کہنا کہ یہ جو مجھے انفارمیشن ملی ہے اس کا یہ ہے کہ یہ برگمن نے خود ریکمینڈ کیا تھا پاکستان آنے کے بعد کہ یہ لیٹر اس طریقے سے لکھا جائے, اس کا یہ فارمیٹ ہو. تو جو اس نے کہا اس کے مطابق یہ کیا جا رہا ہے. البتہ ایک چیز میں آپ کو پوائنٹ آؤٹ ضرور کر دوں, دیکھیں بوائز آف پنڈی اور بوائز ود دے آر بوائز آف پینٹاگون, یہ بڈیز ہیں سارے. آپ کو یہ بھی پتا ہوگا کہ ایک امریکن ریٹائرڈ جنرل جو ہے وہ ان کے لیے یہاں پہ لابینگ کر رہا ہے. ہی از پارٹ آف دیٹ ٹو. آئی ڈونٹ نو اف یو ہرڈ آف دیٹ. آپ کو پتا ہے کہ نہیں؟ بہرحال کون ہے اس کا نام ڈسکلوز نہیں کر سکے ابھی.
یہ ایک انفارمیشن ہے جو ہمیں پتہ لگی ہے. ہم جب لاسٹ ہمارا جو ڈے تھا کیپٹل ہل، زیاد صاحب بھی تھے اس میں، تو میں نے کہا یہ ایک آپ دیکھیں کہ آپ بات کریں علی ایک امریکن جنرل کو ہائر کیا ہے لابی ریٹائرڈ امریکن جنرل کو، یس ناٹ پاکستان، یس 2 سٹار 3 سٹار 4 سٹار. یہ انفارمیشن نہیں ہے، اس کی ہم پتہ کر رہے ہیں کہ اگر ہمیں یہ اور ڈیٹیلز اس کی پتہ لگ جائیں. البتہ یہ ہے کہ آپ یہ ایک چیز یاد رکھیں کہ امریکہ کی اوور آرچنگ جو پالیسی ہے وہ ہمیشہ جو ایک اس کا فٹ پرنٹ ہے نا، جو گلوبل فٹ پرنٹ ہے وچ از پارٹ آف پاکستان، جو ایک چھوٹا فٹ پرنٹ ہے جو ان کا ملٹری انڈسٹریل کمپلیکس ہے، انہوں نے اس کو ہمیشہ سے سپورٹ کیا اور کرتے آئیں گے. سو یو آر اپ اگینسٹ ٹو، بیسکلی آپ جو لابینگ کر رہے ہو، جو آپ ایفرٹس اپنے پٹ کر رہے ہو، اتنے اسٹرگل کر رہے ہو، دو ایک میجر فورسز کے اگینسٹ ہے. ایک تو ہمارے جو اندر بیچ میں غدار ہیں جو پاکستان میں ہیں، جو اس وقت ملک پورا قابض ہو کے بیٹھے ہوئے. دوسری جو ہے یہاں پہ جو اسٹیبلشمنٹ ہے وہ اس اسٹیبلشمنٹ کو ہمیشہ سے سپورٹ کرتی آئی ہے. تو اب یہ ہے کہ ہم نے بہت زیادہ شور کریٹ کیا، بڑا کیا 3 سال سے. ہم لوگ پہلے تو سوئے ہوئے تھے بالکل، لیکن یہ ہے کہ اب یہ جس طرح ہم آگے جا رہے ہیں ہمیں ان ایفرٹس کو کنٹینیو رکھنا ہے. اب کافی لوگ یہ کہتے ہیں کہ اس کا کوئی اثر نہیں ہونا، زیادہ سے زیادہ وہ کینیڈا چلے جائیں گے، دبئی چلے جائیں گے جنرلز ویزا. لیکن یہ ہے کہ ایک جو ڈارک پیچ ایک جو لگے گا عاصم منیر کا، جو ایک ملٹری کے اوپر لگے گا، جو ینگ لیڈز ہیں ملٹری میں who are sick and tired of him، وہ کہتے ہیں یار اس کو نکال کے باہر مارو. جو چپ کر کے بیٹھے ہوئے ہیں، جس طرح عادل راجہ صاحب کہتے ہیں، کوئی خاموش مجاہد ہیں، لیکن there might be ابراہیم ترور ہے جس کی میں نے آپ سے بات کی تھی، جو چپ کر کے بیٹھے ہیں، وہ کہیں گے enough is enough, let's throw this guy out. ابراہیم ترور ہے جو افریقہ کا لیڈر بن رہا ہے، برکینا فاسو کا. تو لائک اس طرح کے کوئی ہوں گے جنونی قسم کے ذہی پاکستانی جو پیار کرتے ہیں پاکستان سے، تو وہ جب دیکھیں گے یار انف از انف. اس نے ہماری آرگنائزیشن کو، ہم پاکستانی ملٹری میں اتنا پرائڈ لیتے ہیں کہ ایک اگر یہ بل پاس بھی نہ ہو، یہ بل جو ہے ایک عاصم منیر کے لیے ایک ڈارک سپاٹ ہے. وہ بے شک خود کو وہ تمغے دے دے، جس طرح وہ انجمن اور وہ جو ہوتی تھی ہماری ساری بھاری بھرکم سی ایکٹریسز جو خود ہی کو تمغہ دے دیتی تھی اور اپنے آپ کو ہی وہ نمبر 1 بنا دیتی تھی، تو وہ بیچارہ نمبر 1 بننے کی کوشش. جی ایگزیکٹلی، وہ وزیر اعلیٰ ہیں سید جو ایکٹر کی بات کر رہے ہیں. جی یہ ابراہیم تروڑے جو ہے، اس کی برکینا فاسو کی جو یہ بک میں نے پڑھنی شروع کی تھی، تو جو یہ ریولوشنری چینجز لے کے آیا ہے، ینگ بالکل گن تھا یہ، اور اس نے پرے مارا سارے کرپٹ لوگوں کو، اور اس نے کہا کہ میں بیڑا اٹھاؤں گا. تو بہت سے ایسے ہوں گے شاید وہ دیکھیں گے یار اب انف از انف یار، عاصم منیر جو ہے، یہ جو منیرہ مستری، ہی نیڈس ٹو گو. سو چلیں ٹھیک ہے، زبردست. very passionate. So let's wind it up, going round. Melika, summary. Pakistan, Alima, TNR, PDA, Jack Bergman, Joe Wilson, Pak Pack, First Pak Global, summarize karke. بس I will just say this حیدر بھائی کہ دیکھیں ماشاءاللہ پاکستان میں اللہ کرے انشاءاللہ جیسے علیمہ صاحبہ نے کہا آج کہ وہی پیپل جو کہ بیہائنڈ دا کرٹن رہ کے انٹیمیڈیٹ کرنے کی کوشش کر رہے ہیں، ہراس کرنے کی کوشش کر رہے ہیں، they should be men enough, or should I say they should be women enough، کیونکہ آج کل کی خواتین are more powerful and more courageous than the men, and they اگر وہ اپنا آپ کو مرد سمجھتے ہیں they should come forward اور جو بات ہے وہ خود کریں اور ڈائریکٹلی کریں، بجائے اس کے کہ لوگوں کے اور جرنلسٹ کے تھرو اور کسی نہ کسی کے تھرو وہ لوگ اپنا پیغام آگے کرنا چاہتے ہیں. So they should really جسے کہتے ہیں نا man up as they say or woman up or whatever. Woman up. اور یہ بہت اچھی بات ہے کہ علیمہ صاحبہ نے یہ بات کی ہے اور کھل کے کی ہے. اللہ ان کو اور ہمت دے اور اپنے حفظ و امان میں رکھے، آمین. اور اللہ کرے کہ ان کی باتوں سے لوگ انسپائر ہوں. میں یہاں سے بیٹھ کے، یہاں کے کمفرٹ میں بیٹھ کے یہ نہیں کہہ سکتی کہ پاکستانیوں تم لوگ کیوں نہیں نکل رہے، بیکاز میں یہاں پہ بیٹھی ہوں. So I can't make that demand. What I can do here as a Pakistani American is کہ میں اپنے congressional representatives کو ان کو شرم دلاؤں، ان کو کنونس کروں، ان کو پرسویٹ کروں کہ ابھی تک جو تم لوگوں کی مس گائیڈڈ پالیسیز تھیں انہوں نے پاکستان کو بہت نقصان دیا ہے، اور یہ تم لوگوں کے ہی اسٹریٹجک انٹرسٹ میں ہے کہ تم لوگ پاکستان میں لانگ ٹرم جو ڈیموکریسی ہے اس کو فلرش ہونے دو. بیکاز اف یو ڈو ناٹ ڈو دیٹ تو 250 ملین پاکستانیز
उसमें से जो तकरीबन 70% जो हैं वो अंडर द एज ऑफ 30 हैं, वो सब तुम लोगों के खिलाफ खड़े होंगे, and then you guys will not know what hit you. So in order to have a sustainable future with Pakistan, if you guys want to have your investments in critical minerals, ये जो सब चीजें तुम लोग करना चाहते हो, तो ये सिर्फ तभी सस्टेनेबल होगा अगर वहां पे एक डेमोक्रेटिकली इलेक्टेड गवर्नमेंट है that can honor its contracts. So anyway, तो इसलिए मैं सब पाकिस्तानी अमेरिकन जो यहाँ पे इस वक्त देख रहे हैं, मैं उनको सिर्फ यही कहूंगी कि प्लीज सपोर्ट द पाकिस्तान डेमोक्रेसी एक्ट. हम अपने मकासद के लिए उसको सपोर्ट करना चाहते हैं, और इंशाल्लाह प्लीज कॉल योर रिप्रेजेंटेटिव्स इफ यू नीड एनी इंफॉर्मेशन. I will be happy to please get in touch with our organization, any of the other organizations, and engage them and get them to do this. थैंक यू मेलका. मैं आपकी ऑर्गेनाइजेशन का लिंक लगा दूंगा. चूंकि आपने हलीमा की बात की और हम कर रहे थे, आई जस्ट प्ले दिस शॉर्ट क्लिप और गो टू ज़ियाद एंड अली एंड देन वी वाइंड अप. पीछे से ये चीजें ना करें. आप जजेस को ना धमकाएं, आप मेंबर्स ऑफ पार्लियामेंट को ना धमकाएं. असर खत्म हो गया है, हम डर नहीं रहे कोई भी. हमें धमकियां आती हैं कि आपकी गाड़ी उलट दी जाएगी, आपको एक्सीडेंट हो जाएगा, इमरान खान को अंदर खत्म कर दिया जाएगा. हम नहीं डर रहे, हम अल्लाह से डर रहे हैं. आप बताएं, आप हमारे से ना डरें, हमारे साथ आके बैठें, हमारे साथ बात करें. एक दफा हमें आज तक 2 साल में ये नहीं पता चला आपको हमारे भाई से चाहिए क्या है, आप मांग क्या रहे हैं. उसके वो तो कह रहे रूल ऑफ लॉ करो, वो रूल ऑफ लॉ के लिए खड़ा है, वो जमहूरियत के लिए खड़ा है. आप बताएं वो क्या चीज छोड़े तो आप उसको रिहा करेंगे. आप पीछे ना बैठे, सामने आके बैठे. हम मेज के ऊपर हमारे साथ बैठ जाएं, हम तैयार हैं. हम सामने बैठेंगे, हम पीछे छुप छुप के बातें करने नहीं लगे. लेकिन आप हमारे साथ बात करना चाहते हैं, यकीन करें. आप बताएं, गिव एंड टेक करना चाहते हैं, हमें बता दें इमरान क्या गिव करे और आपको क्या चाहिए. इंशाल्लाह हम आपको यकीन से कहते हैं, जो ईमानदारी से जो चीज होगी हम आपके साथ बातचीत करेंगे. लेकिन आप सामने आके बात करें, हम पीठ के पीछे नहीं करेंगे. जी ज़ियाद. हैदर भाई, अल्लाह ताला इनके माँ बाप को करवट करवट जन्नत नसीब करे. उन्होंने ऐसी तरबियत की इन 3 बहनों की और भाई की कि अल्लाह ताला ने इनकी नज़ीर रखी नहीं है. 75 साल में जो चीज हमें कोई आइडिया नहीं था कि हमारे साथ क्या हो रहा है, इन लोगों ने सामने ला के हमारे अजहर मिनत शम्स कर दिया कि ये देखें, ये लोग हैं और 75 साल से ये लोग आपके साथ इस तरह खिलवाड़ कर रहे हैं. तो और इसकी क्लैरिटी देखें, 45 साल से लोग पॉलिटिक्स कर रहे हैं और लीडर बने हुए हैं और अभी हुकूमतें और कुर्सियां संभाले बैठे हैं, लेकिन इस क्लैरिटी से और इस एलोक्वेंस से वो बात नहीं कर सकते जैसे वो कर रहे हैं. तो मेरा सम अप ये है कि नंबर 1, बाहर जितनी भी कोशिशें हो रही हैं वो सब सपोर्टिव एफर्ट्स हैं, वो जारी रहनी चाहिए, वो इंक्रीज होनी चाहिए और वो लॉन्गर टर्म होनी चाहिए. क्योंकि मैं समझता हूँ अल्लाह ताला ने इमरान खान को अपनी हिफाजत में रखा है. वो जल्द वापस आएंगे और जल्द वो इक़्तिदार संभालेंगे और फिर उन्हें ट्रैक पे रखना एक बड़ा टास्क होगा जो अभी अब कर रहे हैं उससे. तो एक चीज तो ये है. दूसरी चीज ये कि मालिका, ऑफ कोर्स इट्स वेरी डिफिकल्ट बाहर बैठ के ये कहना कि जी आप उठ जाएं और आप लड़ जाएं, लेकिन ये हमारे पाकिस्तानियों के हुकूक हैं, पाकिस्तान के हुकूक हैं. हमारी जनरेशन जो वहां पे बर्बाद हो रही हैं, जो वो बच्चे बॉर्डर क्रॉस होते हुए जो दूसरे मुल्कों की गोलियां खाते हैं और कश्तियों में डूब जाते हैं, उन्हें बचाने के लिए जरूरी है कि हम सब मिन हैसुल कौम जहां पे भी हैं और जो भी कर सकते हैं, जो भी दामे दिरमे सुखने कदमे जो कुछ भी कर सकते हैं वो हम करें और आज करें. देयर इज नो टुमारो इन दिस गेम, देयर इज नो टुमारो. दिस इज ए बैटल ऑफ सर्वाइवल. ईदर वी पाकिस्तानीज एंड पाकिस्तान एंड आवर जनरेशन विल विन or the fascist, the military or unke puppets will win. So it is our decision and we must take it now. Thank you Ziyad. Ali? जी, मैं बस ये कहना चाहूँगा कि ओवरसीज पाकिस्तानीज जो हैं वो आपके साथ पाकिस्तानियों हर दम तक, आखिरी जंग तक आपके साथ खड़े हैं, आपकी आवाज़ बनेंगे, आपके लिए लड़ेंगे. लेकिन आपका फ़र्ज़ क्या है? आपने अपना फ़र्ज़ पूरा किया है क्या? आप लोग बताइए कि इमरान खान ने जो कुछ करना था, जो उसकी बहनों ने करना था, जो उसकी फैमिली ने कुर्बानियां देनी थी, वो दे चुके हैं. आप लोगों ने क्या किया है अभी तक अपने मुल्क के लिए? इमरान खान के लिए नहीं, अपने लिए सोचें. चलें इमरान खान के लिए भी सोच लें, लेकिन आपने अपने लिए अभी तक क्या किया?
دوسرا میں مخاطب ہوں اس وقت جو ہماری پاکستان ملٹری میں جو ینگسٹرز ہیں جو چپ کر کے بیٹھ کے دیکھیں. پوری ہماری آرمی جو پاکستان کی ہے، جسے بچپن سے ہر بچے کو شوق ہوتا ہے بھرتی ہونے کا اور ملک کے لیے لڑنے کا، اس آرمی پہ اس قدر تہمتیں لگ رہی ہیں، اس کا نام اتنا اس حد تک انہیں ذلیل کر رہے ہیں لوگ. کہاں پہ ہو آپ خاموش مجاہد؟ مجاہد تو میں نے سنا تھا کہ کفن باندھ کے نکلتا ہے، کلمہ شہادت پہلے پڑھ کے نکلتا ہے. کہاں پہ ہیں وہ مجاہد؟ آپ کب اٹھو گے اور کب کہو گے انف از انف؟ یہ جتنے بھی گندے کیڑے ملٹری میں دے نیڈ ٹو اسٹیپ ڈاؤن. آپ جی تھینک یو. نہیں پلیز گو ہیڈ، یو وانٹڈ ٹو سے. بس میں یہ کہہ رہا ہوں کہ آپ یہ کب ان سے کہو گے کہ سر انف از انف؟ زمانے کے انداز بدلے گئے، نئے راگ ہیں، غلاموں کو پیروں کا استاد کر، وہ جو بھی ہے وہ سارا. تو اب جو ہے آپ جو ہو ینگ گنز جو ہیں ملٹری میں، آپ کب کہو گے کہ سر انف از انف؟ آپ جو اپنے حدود پار کر چکے ہو، یو نیڈ ٹو اسٹیپ ڈاؤن. آپ جو ہے ہمیں ہینڈ اوور کرو، جو ایماندار لڑکے ہیں سارے ینگ لوگ چلائیں اس ملک کو. خان کی آواز بنے. اس ملک میں بہت زیادہ پوٹینشیل ہے. اور یہ اب جو خان کی یہ تصویر سامنے لے کے آئے ہیں، میں ایک چیز ضرور کہوں گا، آپ لوگ سب جو ہیں، خان جب وہ کرین سے گرا تھا اور جب اس کی گردن میں اس کے چوٹ تھی، اور جب اس نے ایک ورڈ کہا تھا کہ پاکستانیوں میں تو برداشت کر لوں گا، آپ نہیں برداشت کر سکتے، اور وہ آج تک برداشت کر رہا ہے. بہت اچھی بات کی ہے. یہ ذرا آئی وانٹ ٹو اینڈ ود دس شارٹ 1 منٹ کلپ. میرے پاکستانیوں، جب تک یہ پیغام آپ تک پہنچے گا، مجھے یہ اریسٹ کر چکے ہوں گے اور میں جیل میں ہوں گا، تو میری آپ سے صرف ایک ہی ریکویسٹ ہے، اپیل ہے کہ آپ نے گھروں میں چپ کر کے نہیں بیٹھنا. میں یہ جو جدوجہد کر رہا ہوں یہ اپنی ذات کے لیے نہیں کر رہا، یہ اپنی قوم کے لیے کر رہا ہوں، آپ کے لیے کر رہا ہوں، آپ کے بچوں کے مستقبل کے لیے کر رہا ہوں. اگر آپ اپنے حقوق کے لیے نہیں کھڑے ہوں گے، آپ غلاموں کی زندگی گزاریں گے، اور غلاموں کی کوئی زندگی نہیں ہوتی. غلام ایسے ہوتے ہیں جیسے چونٹیاں زمین پہ ہوتی ہیں، ان کے اوپر پرواز نہیں ہوتی. اور یہ بڑی خواب کا نام تھا پاکستان، نعرہ تھا لا الہ الا اللہ. پاکستان کا مطلب کیا؟ کہ ہم کوئی انسان کے سامنے نہیں جھکتے. لا الہ الا اللہ انسان کی غلامی سے ہمیں آزاد کرتا ہے. اور ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم نے اپنی مدینہ کی ریاست میں سب سے پہلے انسانوں کو آزاد کیا تھا عدل اور انصاف دے کے. یہ ہے جنگ انصاف کی، آپ کے حقوق کی، آپ کی آزادی کی. اور کبھی بھی یاد رکھیں، کوئی آزادی پلیٹ میں رکھ کے نہیں دیتا. جس طرح میں کہتا ہوں زنجیریں گرتی نہیں ہیں، توڑنی پڑتی ہے. پرامن احتجاج آپ نے کرتے رہنا ہے جب تک کہ آپ کو آپ کا حق نہیں ملتا. I think it's absolute clarity. لاسٹ کوئک کامنٹس اگر ہیں تو، ورنہ ریپ اپ کریں. ریپ اپ کرتے. بہت شکریہ. اللہ سبحانہ تعالیٰ آپ سب کو حفظ و امان میں رکھے. ینگ سید علی، ونڈرفل ٹو ہیو یو. زیاد ڈاکٹر صاحب بہت شکریہ آپ کا. ملکہ ایبسولوٹلی آلویز اے پلیجر ٹو ہیو یو. اللہ سبحانہ تعالیٰ آپ سب کو حفظ و امان میں رکھے، پاکستان کو حفظ و امان میں رکھے، پاکستان کے اندر جو حقیقی آزادی کی جنگ لڑ رہے ہیں ان کو حفظ و امان میں رکھے. اور جیسے علی نے کہا، وہ کہاں ہیں وہ محب وطن پاکستانی افسر جوان جو فوج کے اندر ہیں، وہ کب کھڑے ہوں گے اور اپنا ملک بچائیں گے، آئین بچائیں گے، قانون بچائیں گے. اور جو بیچارے قید میں ہیں، مصیبتوں میں ہیں، جیلوں میں ہیں، خان صاحب، ان کی اہلیہ اور ہزاروں، اللہ سبحانہ تعالیٰ ان کی مشکلیں آسان کرے. اور جنہوں نے اپنی شہادت دی ہے اس اللہ کی راہ میں، اس جہاد میں، اللہ سبحانہ تعالیٰ ان کے درجات بلند کرے. پاکستان زندہ باد، پاکستان پائندہ باد. الہی آمین. السلام علیکم. خدا بہت شکریہ. بہت شکریہ، بہت شکریہ حیدر صاحب. خدا حافظ. اللہ حافظ. خدا حافظ.